सीताराम गौठनीन। सीताराम। सब बने बने वो? हाँ। ये का चिरई के पिला ल धर लेस भई ते ह? ए दे। का चिरई हरे? बाम्हन चिरई जी। बाम्हन चिरई? गोड़ेला चिरई। अरे, ले खा ले करके देखा। ए दे। मोला तो वह रमली के चिरई बरोबर दिखत हे। गोड़ेला चिरई हरे, ए दे, बाम्हन चिरई। अच्छा, गोड़ेला चिरई के पिला हरे मन ह? हाओ। त दुनिया ह कुकरी पोंसथे, वाह। नहीं तो मिट्ठू पोंसथे, त ते वह गोड़ेला चिरई के ला पोंसे हावस वो गौठनीन। त जी, तोर का कथे, गोड़ेला एहे चिरई का कथे, कुकरी मुर्गी ह तो तोला मिल जही देखे बर, पर ए गोड़ेला चिरई ह दिखथे का आजकल देखे बर, बता? पहिली हमन छोटे छोटे रहन त खात रहन, तेकरा हर घर के आंगन में रहय गोड़ेला चिरई। अउ अब पूरा नंदा गे, नी मिले देखे बर। पर हाँ, हमर घर हे भाई। खा ले करके रख। ए दे। वो गोदी में रख, गोदी में का। गोदी में? अरे तब दिखी, हाँ, ठीक। ए दे। त ये कहाँ मिल गे तोला? हमर घर ना जतना ठन खोली हे नहीं, ते सब खोली में हावे। का हे? एकर गोदा हा। अच्छा, गोड़ेला चिरई गोदा? हाँ। घर भीतरी बनाए हे वो? हाँ, कम से कम, हाँ, 4-5 साल हो गे। अउ हमन ह नहीं गोदा बनाथे नहीं, त ओकर गोदा ल कई झन मन निकाल निकाल के फेंक देथे, त हमन ह नहीं फेंकन। हाँ, मैं नहीं फेंको भाई। उझाड़ देथे दूसरा मन ह। उझाड़ देथे दूसरा मन ह, पर मैं नहीं उझाड़ो। त कते कते खोली में हावे तुहर? सब्बो खोली में जी, रंधनी खोली में हावे, जिहाँ सुतथन तिहाँ हावे, जिहाँ बइठथन तिहाँ हावे, सब खोली में एकठन गोदा हावे। सब खोली में गोदा बनाए हे। हाँ, अउ कम से कम नहीं, हमर घर ना 40-50 ठन हे गोड़ेला चिरई। 40-50 ठन? हाँ। बाप रे। त? पहली का हे गौठनीन, ये ना घरो घर देखे बर मिले। अउ पहली का हे, गांव देहात में छानी परवा वाला घर रहय, खपरा छानी वाला घर। हाँ, हाँ, हाँ। अउ घरो घर खपरा छानी में गोदा बनाए रहय मन ह। घर के अंगना में, दुआरी में, बिल्कुल गोड़ेला चिरई ते पाते। तब ये दे भूरी ल घलोक मैं रोटी वोटी नहीं देत रहथों जी रोज के। त मोर संगवारी मन कथे कि गाय मन ला घलोक दे कर, ऐसे कहि के। त मैं हा कहाथों संगवारी हो, मैं हा गाय बर अउ भूरी बर, यानी कि हमर घर जो डॉगी आथे तेकर बर, अउ ये दे चिरई मन बर, ये तीनों कोई बर ना रोज के खाना निकालथों। अउ कई झन मन तो ये दे गर्मी के दिन आथे तब चिरई चुरगुन मन बर पानी अउ दाना पानी निकालथे, मैं एकर मन बर 12 महीना निकालथों। हाँ, ये मोर डेली रोज के रूटीन में बन गे हे। काबर कि हमर का 50-60 ठन हे, आंगन में दे देथों नी, तहन पूरा आ जाथे खाए बर। अब मोर संगवारी मन कहात होही कि कल लइका ल काबर धर ले हे कहि के। अब मैं का बताऊं संगवारी हो, हमन गांव गे रहेन एक हफ्ता बर। हमर मन के आत ले हमन जेकर सुतथन तेकर पंखा ऊपर में, पंखा में गोदा बना हे। तब ना एकर सेती हमन पंखा ल चालू नहीं कर सकन। तब बुद बुद गिर घलोक जथे दे। तब ओकर नीचे में बिस्तर ल रख दे हन, ताकि कुछु मत होय, इसे कहि के गिरथे तो बिस्तरेच में गिरथे हा। हाँ, त ये गिरे रहिस त धरे हुए दे। त ते एकर मन बर दाना पानी रखथस ना, हाँ। तेकर सेती तुहर घर में ना ए मन ह हावे। पइत गे हे। हाँ। है नहीं? हाँ। मतलब, अच्छा है भाई, मिट्ठू ल काय पोंसे ल लागथे। हाँ। दूसरा चिरई चिरगुन ला पोंसे ल लागथे अउ पिंजरा में रखे ल लागथे। हाँ। फेर गोड़ेला चिरई ऐसे हरे, बस दाना पानी दे दे ओकर, मतलब दाना पानी के व्यवस्था कर दे ओकर मन के, तहान तोर घर ला छोड़ के नहीं जाए ओमन। हाँ। पर अतना है जी कि ए अपन घर ला ना खुद से ही बनाथे। कि तोर बना के रखूं कि कभी नहीं रख, एमे रही ऐसे कहि के त नहीं रहा है। ए मन अपन घर ला खुद से अपन खुद गोदा बनाथे ना, तेमे रथे मन। तेमे रथे मन, हाँ। हाँ। बड़ किस्मत वाला गौठनीन ते ह। त जी। जो तुम्हर घर में आज के समय में गोड़ेला चिरई हावे, हाँ। वो भी 40-50 ठन कथस, हाँ। है नहीं? अउ घर में गोदा बनाए बनाए हे सब। हाँ। तब काहे कि उहीच गोदा में हमन हा एकर पूरा मतलब एहे मन हा जथे, पीढ़ी मन हा समझ जा। इही में एकर माँ मन रहिस होही, अब उहीच गोदा में मन हा रही, इहीच में एकर लइका मन रही, ते मन हा रही, ऐसे टाइप के। एमन एक घाव बना डरिस नहीं, त नी उझारन हमन हा नहीं, त उहीच में ओमन हा एकर पूरा परिवार मन हा ना, उहीच में बाढ़थे। हाँ। बढ़िया है, तब तोला चिन्ह डरे होही एमन सब। त जी। है नहीं? हाँ। चलो, बढ़िया है गौठनीन। एक ठन एकर बहिनी उड़ा गे। अब बड़े रिहिस ते हा। ये दू ठन मन बचे हे रे। तीन ठन रिहिस हे का? तीन ठन रिहिस हे। हाँ। तेकर दाई ददा मन खोजत होही। खोजत होही। हाँ, वो दे रखूँ, वो दे देखत हे, गिर गे रिहिस हे, त कैसे करते हो? त धन तो ये दे बिस्तर ल रख दे रहे, रथो त बाँच जथे, गिरथे त। बड़ मयारू हस चिरई चिरगुन के, पशु प्रेमी हावस। त। चलो, बढ़िया है गौठनीन, बहुत बहुत धन्यवाद, जे ह ते गोड़ेला चिरई के प्रजाति ल बचा के रखे हावस तेकर लिए। हाँ। है नहीं? चलो, सीताराम। सीताराम।